कहाँ जाते हो? कहाँ? करिया, करिया। ऐसे कर। वाह। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, कइसे हो आप सब? उम्मीद करत हव कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी ठीक हों संगवारी हो। तो जैसे कि अभी चलत हे तीजा के सीजन, तो मोर यहाँ मोर बुआ मन आ चुके हे। मोर तीन झन बुआ संगवारी हो, जेमे के छोटे अउ मंझली बुआ हे, बड़े बुआ नइ आए हे, अउ मोर बड़ी माँ के बेटी आए हे, मोर बहन ह तीजा मनाए ला। तो संगवारी हो, मोर बुआ मन ह हमर यहाँ आए हे, लेकिन कल जाही ओमन ह रायपुर तीजा मनाए ला, काबर कि वहाँ मोर बड़े पापा मन रथे, तो ए साल वहींचे मनात ओमन ह तीजा, तो ओमन ह कल जाही रायपुर। अउ तो संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग म। संगवारी हो, ये हरे मोर बहिन बेटी कुहू, एला मैं हाय करवात रहेंव। ये देखो, ये हाय करत हे। हाय ल तो नहीं जाने, टाटा ल जानथे संगवारी हो ये ह। तो संगवारी हो, आज बनात हे मोर पापा ह टेस्टी टेस्टी चाउमीन। तो ये देखो आप मन ह, एकरा हे चाउमीन, अउ ए साइड जो हे पानी उबलत हे, अउ ओकर बाद संगवारी हो चाउमीन जो हे उबल के रेडी हो चुके हे। अउ अभी एकरा देखो आप मन ह, सब्जी उब्जी भी कट चुके हे संगवारी हो। पापा च सब चीज ल करिस, मैं ओकर बिल्कुल भी हेल्प नहीं करे हों, अकेला करिस पापा ह। अउ ये देखो संगवारी हो, टेस्टी टेस्टी चाउमीन बन के रेडी हो चुके हे। मोर पापा खात हे एकदम। संगवारी हो, शाम हो चुके हे, त एकर सब झन बैठे हुए, मोर बुआ मन ह, मोर बहिनी अउ छोटे छोटे अउ बहिनी मन ह। अउ देखो आप मन ह, अइसने बैठबे त एकदम अच्छा लगथे ना संगवारी हो। एती बर मोर पापा, मोर दादी बैठे ऊपर में, ओमन सब झन नीचे में बैठे हुए हे। अउ एकदम सब झन सकलाके मस्त बात करत रहिन एकदम बहुत। अउ संगवारी हो, ए मन ला देखो, बहुत ज्यादा मस्ती करथे ए मन दुनों झना। अउ ए मन थोड़ा अजीबे विचित्र प्रकार के प्राणी हे संगवारी हो। ए मन ह चाय में कुरकुरे मन ला डुबा डुबा खात रहिस, बताओ भला। अइसे अइसे त मोर बहिनी हे। त संगवारी हो, साथ में त इतना ज्यादा अच्छा लगिस ना, काबर कि बहुत दिन बाद अइसने बैठे रहेन, अउ अइसने मौका बहुत कम मिलथे, तो मस्त एक साथ बैठ के चाय वाय पियन, एकदम मजा आगे संगवारी हो, एकदम अच्छा लगिस हे। अउ ये तो आजे बस के हरे, काबर कि ए मन ह कल जाही रायपुर, त एकर देखो, एकर मन के झगड़ा चलत हवे, मोर भाई अउ एकर, मोर भाई बनात रहिस वीडियो संगवारी हो, त एकर मन के चलत हे झगड़ा, अउ ये ह पियत चाय, अउ मोर भाई साथ झगड़ा, त देखो संगवारी हो, एकर मन के लड़ाई झगड़ा ला। त संगवारी हो, थोड़ा बहुत मौसम के भी हाल चाल जान लेथन। त देखो, आप मन ह, एकरा टिपकत हे पानी, हमर गांव में भी बारिश होने वाला है संगवारी हो। त संगवारी हो, मोर दादी के ओकर भाई भी आ गे एला तीजा लेगे बर। त मोर दाई ह जो हे, डोकरी दाई ह मोर, सब झन ला मया दुलार करत हवे, एकदम खुश रहिस संगवारी हो, बहुत ज्यादा खुश रहिस कि ओकर भाई ओला तीजा लेगे ला आए त। अउ देखो, एकर मोर कतना मया करत हवे मोर दाई ह। अउ एकर देखो, सब झन लइका मन एकदम खुश हवे, मोर बहिनी मन भी। अउ हमन ला का संगवारी हो, हमन ला तो एकदम सुना सुना लगी ना घर ह। त मोर भाई बनात रहिस संगवारी हो वीडियो ला। पसंद आही त वीडियो लाइक कर दुहू, अउ चैनल में नए हो त चैनल ला सब्सक्राइब कर दुहू संगवारी हो, अउ ज्यादा से ज्यादा शेयर कर दुहू।